इसके पहले ऐसा कांड कभी नहीं हुआ था। मुखिया बनने के बाद इसके बाद ऐसा हुआ। कल मूर्ति उधर से आ रहा। क्या लगता है कि पहले से पुराना रंजिश था या पहले? इसके पहले कुछ नहीं हुआ। इसके पहले इसका कहना कि बड़ा खबर आ रहल बटुए। ब्रेकिंग खबर भागलपुर से आ रहल बा। सरस्वती पूजा विसर्जन के दौरान दूगो पक्ष में जम के मारपीट पथराव, स्थिति तनावपूर्ण, आधा दर्जन से ज़्यादा लोग घायल। मौका पे पुलिस मौजूद, पुलिस छावनी में तब्दील हो गईल बा इलाका। कई राउंड चलल बटुए गोली। मुखिया इनकर कुछ लोग अचानक पत्थरबाजी शुरू कर दिले बाड़े। पूरा घटना स्थल पुलिस छावनी में तब्दील हो गईल बा। बड़ा खबर भोजपुरिया समाचार दे रहल बटुए। खबर का बा सब बताई भोजपुरिया समाचार। ग्रामीण के बयान भी सुनाई भोजपुरिया समाचार। चैनल को नया बानी तो बेल आइकॉन के बटन दबा के सब्सक्राइब करी। फेसबुक पेज को देखतानी तो फॉलो करी। देखला के बाद खबर के शेयर जरूर करी। जी हाँ, सरस्वती पूजा विसर्जन के दौरान भागलपुर के स्थिति काफ़ी बिगड़ गई बा। दूगो पक्ष में पथराव होखे के चलते माहौल संवेदनशील हो गई बा। ताज़ा मामला भागलपुर के लोदीपुर थाना क्षेत्र अंतर्गत तबलपुर के है, जहां दूगो पक्ष में मारपीट पथराव होखे से माहौल बिगड़ गई बा। सरस्वती प्रतिमा के विसर्जन खातिर सबलपुर से गंगटा नदी लावल जात रहे। यही दौरान सरस्वती माई के प्रतिमा पर केहू पत्थर फेंक देलस। तबे विवाद शुरू हो गई। धीरे धीरे दोनों पक्ष में जम के पत्थरबाजी शुरू हो गई। यह झड़प में करीब 6 लोग बुरी तरह घायल बाड़े। इनकर इलाज मायागंज अस्पताल में चल रहा बा। साथ पत्थरबाजी के अलावे कई गो दुकान में भी तोड़ फोड़ कईल गईल बटुए। दोनों पक्ष के झड़प में कई राउंड गोली चलल बा। सरस्वती विसर्जन के दौरान दोनों पक्ष में झड़प में कई राउंड फायरिंग के भी बात सामने आइल बा। हालांकि एकर पुष्टि पुलिस प्रशासन नइखे करत। पुलिस बल एकर जांच में जुट गईल बिया। आसपास सीसीटीवी फुटेज भी खंगारे के काम शुरू हो गईल बटुए। पूरा इलाका पुलिस छावनी में तब्दील हो गई बटुए। एकर सूचना मिलते सिटी एसपी श्रीराज, सिटी डीएसपी अजय कुमार चौधरी, एसडीएम धनंजय कुमार के अलावा 6 थाना के पुलिस आ भारी संख्या में दंगा नियंत्रण बल तैनात हो गई बा। देखते देखते पूरा क्षेत्र पुलिस छावनी में तब्दील हो गई बा। हालांकि स्थिति के कंट्रोल कर लिहल गई बा, लेकिन अभी भी माहौल संवेदनशील तनावपूर्ण बनल बटुए। बतावल जा रहल बा कि मुखिया उनकर कुछ गुंडा अचानक पत्थरबाजी शुरू कर देले बाड़े। विसर्जन करे जा रहल घायल युवक सौरभ बतैलन कि हमनी के विसर्जन खातिर आपन जबलपुर स्कूल से मूर्ति लेके गंगटा नदी जात रही जा। यही दौरान जबलपुर के मुखिया अपन कुछ गुंडा के साथ पहले से ओइजा मौजूद रह। जैसे ही मूर्ति नजदीक आइल, मूर्ति पे पत्थरबाजी शुरू कर दिहल गई। जेकरा बाद हमनी के भी पत्थरबाजी शुरू कईनी जा, जवना में 10 से 12 लोग बुरी तरह घायल हो गई बड़न। ऐसन घटना आज तक हमनी के गांव ना भइल रहे। जब ई मुखिया बनल बाड़े तब से हमार गांव के स्थिति काफ़ी खराब हो चुकल बा। ई ग्रामीण के कहना बटुए, लेकिन स्थिति ओइजा भयावह बा। जवना हालात में पुलिसकर्मी ओइजा जुटल बाड़े। पुलिसकर्मी के सामने भी हंगामा हो रहल बटुए। कहीं ना कहीं ई मारपीट के घटनाक्रम भयावह हो चुकल बटुए। आधा दर्जन से ज़्यादा लोग अस्पताल में अपन जीवन आ मौत से जूझ रहल बा लोग। भोजपुरिया समाचार सीधा एसपी देर रात के देखा रहल बा, जहाँ झड़प भइल बटुए। दूगो पक्ष में जमी के झड़प भइल बटुए। ये झड़प के स्थिति बहुत ही भयावह बटुए, जैसन कि लोग के कहनाम बटुए। बतावल जा रहल बटुए कि दम भर दोनों तरफ से पत्थर ईटा फेंका फेंकी भइल बटुए। जेकरा कपार पर बाजल बा उजे सीधे गिर गईल बटुए। यही स्थिति के लेके पुलिस मौका पे पूरा छावनी बना देले बिया। नियंत्रण करे के पुलिस प्रयास कर रहल बिया। भोजपुरिया समाचार ओहिया के लाइव तस्वीर देखा रहल बटुए। पुलिस प्रशासन सीधा कहता कि पुलिस को विश्वास रख, जे भी दोषी बटुए ओकरा के छोड़ल ना जाई, ओकरा के बख्शल ना जाई।
लोग काफी एजा के आक्रोशित बढ़े। बयान मुखिया का बेटा मुखिया के बाहर बाप लोग गुरमीट बना के लगा, मूर्ति आते एक साथ उन लोग के पत्थरबाजी करने लगा। वो लोग कौन था वो लोग? पूरा मुखिया लोग था, मुखिया बना, टेंट वही तस्लीम टेंट ला मुखिया बना, आने के बाद ईटा पत्थर चलाना स्टार्ट कर दिया वो लोग पहले से गुरमीट आज के पहले लोग तवलपुर लोधीपुर पंजा के तवलपुर आज के पहले ऐसा कौन कभी नहीं हुआ था। मुखिया बनने के बाद इसके बाद ऐसा हुआ। कल मूर्ति उधर से आ रहा क्या लगता है कि पहले से पुराना रंजिश था या पहले? इसके पहले कुछ नहीं हुआ, इसके पहले इसका कहना कि मत ले जाओ, रहने दो गाना मत बजाओ, अपना रूट अलग चेंज करो, उसका कहना मोहल्ला मत घुसा मत। ये लोग का पहले से था ये लोग बैठा हुआ क्या? पहले से हम लोग का कोई अंदाजा नहीं था। कितना लोग घायल है? पूरा मोहल्ले हम लोग के मोहल्ले से 10-12 लोग घायल है। क्या नाम हुआ आपका? मेरा नाम सौरभ कुमार। ये मूर्ति का संस्था का क्या नाम है? मैं विद्यालय तवलपुर समाप्त की